ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। कांग्रेस नेता अउ सांसद राहुल गांधी आज एक दिवसीय दौरा म छत्तीसगढ़ पहुंच के राजीव गांधी भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना अउ राजीव युवा मितान क्लब योजना के शुभारंभ के संग अमर जवान ज्योति के राखिन आधारशिला। परीक्षा पे चर्चा के पांचवा कड़ी म भाग ले बर पंजीकरण कराए के आज हवय आखिरी तारीख। अउ प्रदेश म एक दू जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए अउ गरज चमक संग छींटा बौछार के हवय संभावना। अब समाचार विस्तार ले। कांग्रेस नेता अउ सांसद राहुल गांधी आज एक दिवसीय दौरा म छत्तीसगढ़ पहुंचिन। ये बेरा म ओमन राजधानी रईपुर के साइंस कॉलेज मैदान म राखे गे कार्यक्रम म राजीव गांधी भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना अउ राजीव युवा मितान क्लब योजना के शुभारंभ करिन। कार्यक्रम म श्री गांधी ह कृषि मजदूर न्याय योजना म 3,55,000 भूमिहीन कृषक मजदूर मन के बैंक खाता म पहली किस्त के रूप म 2000 रुपया के राशि जारी करिन। ये योजना म गांव के भूमिहीन कृषि मजदूर परिवार ला तीन किस्त म हरेक बछर 6000 रुपया के आर्थिक मदद दे जाही। संगे संग श्री गांधी ह नवा रईपुर म बनइया राष्ट्रपिता महात्मा गांधी के सुरता ल सजोए खातिर सेवाग्राम आश्रम अउ छत्तीसगढ़ अमर जवान ज्योति के आधारशिला राखिन। कार्यक्रम म बोलत श्री गांधी ह किहिन कि छत्तीसगढ़ सरकार कोति ले भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना के शुभारंभ करके बड़े कदम उठाए गीस। ओमन किहिन कि हमन छत्तीसगढ़ के लोगन ले वादा करे रहेन कि समर्थन कीमत म किसान मन ले 2500 रुपया कुंटल म धान बिसाए जाही, ओला हमन पूरा करेन। ओमन यहू बतइन कि किसान के संग मजदूर घलो काम करथे, एखर सेती मजदूर मन के मदद घलो करे बर पड़ही। कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि राजीव गांधी किसान न्याय योजना म 9000 रुपया प्रति एकड़ के इनपुट सब्सिडी राज्य सरकार कोति ले दे जावत हे। ओमन बतइन कि राहुल गांधी के निर्देश म प्रदेश म आने-आने योजना ले हितग्राही मन ल राशि पहुंचाए जात हे। श्री बघेल ह किहिन कि पाछू 3 बछर म 91,000 करोड़ रुपया आम लोगन के खाता म जमा कराए गे हे। ये मौका म श्री बघेल ह किहिन कि प्रदेश म 13,000 ले जादा राजीव युवा मितान क्लब बनाए जाही अउ हर एक क्लब ल चलाए बर 1 लाख रुपया हर एक बछर दे जाही। ये रकम क्लब ल 25-25 हजार रुपया के चार किस्त म मिलही। मुख्यमंत्री ह किहिन कि बस्तर अब माओवादी गतिविधि बर नइ, भलुक डेनेक्स ब्रांड बर जाने जाथे, जउन ल देश-विदेश म पसंद करे जाथे। कोरोना महामारी के तीसर लहर के बीच उच्चतम न्यायालय ह एसो इंजीनियरिंग म स्नातक अभिक्षमता परीक्षा गेट 2022 स्थगित करे ले मना कर दे हे। न्यायालय ह केहे हे कि परीक्षा म अबेर होए ले विद्यार्थी मन म अनिश्चितता के स्थिति उत्पन्न हो सकत हे। न्यायालय ह यहू बतइन कि कोरोना के पहली अउ दूसर लहर ले तीसर आने रिहिस अउ अभी हाल के दिन म सरकारी संस्थान कोति ले राखे गे 20 ठिन परीक्षा ल एखरे सेती स्थगित करे बर पड़े रिहिस। उच्चतम न्यायालय ले मंजूरी मिले के बाद गेट परीक्षा अब तय कार्यक्रम के मुताबिक होही, जेमा विद्यार्थी मन ल व्यक्तिगत रूप ले उपस्थित होना जरूरी हवय। परीक्षा पे चर्चा के पांचवा कड़ी म भाग ले बर पंजीकरण कराए के आज आखिरी तारीख हवय। परीक्षा पे चर्चा गोठ बात म आधारित कार्यक्रम हवय, जेमा देश विदेश के छात्र, उंखर पालक अउ शिक्षक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संग परीक्षा के तनाव ल दुरिहा करे के तौर तरीका म गोठ बात करथे। पाछू बछर असन एसो घलो ये परीक्षा ल ऑनलाइन राखे गे हे। कार्यक्रम बर 9वीं ले 12वीं कक्षा तक के पढ़इया लइका, शिक्षक अउ अभिभावक मन के चयन ऑनलाइन प्रतियोगिता ले करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। भारतीय जनता पार्टी के प्रदेश इकाई ह आरोप लगाए हे कि राजधानी रईपुर म विरोध प्रदर्शन करे बर आवत भारतीय जनता युवा मोर्चा के कार्यकर्ता मन ला पुलिस ह गिरफ्तार कर ले हे। भाजपा नेता मन एला दुर्भाग्यपूर्ण बतइन हे। पुलिस ह रईपुर के तेलीबांधा क्षेत्र ले भाजयुमो के प्रदेश मीडिया प्रभारी उमेश घोरमोड़े, प्रदेश मंत्री गोपाल बिष्ट, रंजीत सिंह, रितेश मिश्रा, कंवरपाल समेत प्रदेश पदाधिकारी ल गिरफ्तार करिन हे। खबर के मुताबिक, भाजयुमो के प्रदेश इकाई ह आज कांग्रेस नेता राहुल गांधी के रईपुर दौरा म करिया झंडा के संग विरोध प्रदर्शन करे के बात केहे रिहीन। एला देखत काली रतिहा ले प्रदेश के आने-आने क्षेत्र ले भाजयुमो नेता के रईपुर अवई शुरू होगे रिहीस, जउन मन ल पुलिस ह रईपुर आए के पहिलीच रोक दीस। केंद्र सरकार ह देश के आने-आने हिस्सा म शैक्षणिक संस्थान फेर ले खोले बर संशोधित दिशा निर्देश जारी करे हे। केंद्रीय शिक्षा मंत्रालय ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के सरकार ल केहे हे कि ओमन अपन स्तर म फैसला करंय कि तालाबंदी के बाद स्कूल आए बर पढ़इया लइका मन के माता-पिता ले मंजूरी लेके जरूरत हवय या फेर नइ। प्रदेश म रेती के अवैध परिवहन अउ भंडारण म होवत कार्रवाई ल लेके छत्तीसगढ़ हाईवा परिवहन संघ कोति ले आने-आने जिला म आज धरना प्रदर्शन करे गिस। मुंगेली म परिवहन संघ के लोगन मन ह शासन कोति ले तय कीमत म रेती लेगे के व्यवस्था करे बर हाईवा मालिक मन ल कतकोन सरकारी संस्था कोति ले करे जात अवैध वसूली ले छुटकारा देवाय समेत अपन आने मांग ल लेके जिला प्रशासन के आगू राखिन हे। उहें, राजनांदगांव म जिला परिवहन हाईवा संघ ह कलेक्टर तारण प्रकाश सिन्हा ल ज्ञापन देके शासन कोति ले तय करे गे कीमत म रेती बेचे के बात किहीन हे। संघ के पदाधिकारी मन ह जिला म रेती के वैध खदान के संचालन शुरू कराय के मांग करीन। संघ के सदस्य मन ह किहीन कि जिला के जम्मो प्रेसर मालिक, क्रेशर मालिक अउ हाईवा मालिक मन ल रॉयल्टी दे के मंजूरी दे जाय, जेखर ले कोनो किसम के अवैध काम झन होवय। संघ के सदस्य मन ह चेताए हें कि कहूं उखर मांग पूरा नइ करे जाही, त ओमन जिला मुख्यालय म गाड़ी लेग के प्रदर्शन करहीं। खबर के मुताबिक, प्रदेश म रेती के अवैध भंडारण अउ परिवहन के मामला आगू आए के बाद मुख्यमंत्री भूपेश बघेल के निर्देश म रेती के खदान म खनन काम ल बंद कर दे गे हे। प्रदेश म कोरोना टीकाकरण अभियान जोरदरहा चलत हे। 15 ले 18 बछर आयु वर्ग के लइका मन ल टीका के पहिली डोज दे म कोरिया जिला प्रदेश म अव्वल स्थान म हवय। जिला म 96.57 प्रतिशत लइका मन के टीकाकरण होगे हे। एमा 32,116 लइका मन ल कोरोना रोधी टीका लगाए गे हे। उहें, जिला म काली ले टीका के दूसर डोज लगाए के काम शुरू होगे हे। इही बीच, प्रदेश म काली कोरोना संक्रमण के 2764 नवा मामला मिले हे। अभी प्रदेश के पॉजिटिविटी दर 6.15 प्रतिशत पहुंच गे हे। 21,400 ले जादा मरीज मन के इलाज अभी प्रदेश के आने-आने अस्पताल या फिर होम आइसोलेशन म होवत हे। प्रदेश के एक दू जगह म हल्का ले मध्यम बरसा होय अउ गरज चमक संग छींटा बौछार होय के संभावना हवय। मौसम विभाग के मुताबिक, पश्चिमी विक्षोभ के प्रभाव ले अरब सागर ले नमी वाले पश्चिम हवा अउ बंगाल के खाड़ी ले अवइया दक्षिणी हवा आवत हे, जेखर असर ले प्रदेश के कतकोन जगह म बरसा हो सकत हे। उहें, अधिकतम अउ न्यूनतम तापमान म काली ले गिरावट होय के संभावना जताए जात हे। राजधानी रईपुर म आज मंझनिया बाद ले बादर छाए हे। तापमान म कोनो किसम के फेरबदल नइ होय हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। रईपुर के कालीबाड़ी म राज्य खाद्य परीक्षण प्रयोगशाला म आने-आने पद म 3 महीना बर अस्थायी भर्ती करे जाना हे। एखर बर काली ले 11 फरवरी तक दावा आपत्ति करे जा सकथे। कोरबा म केवाईसी अपडेट करे के बहाना ले एक मनखे के बैंक खाता ले आरोपी ह करीबन 6.5 लाख रुपया के ऑनलाइन ठगी कर लीस। कोंडागांव पुलिस ह धान के अवैध परिवहन के मामला म दू झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। एखर तीर ले 100 बोरी धान जब्त करे गे हे, जेखर कीमत करीबन 63,000 रुपया बताए जात हे। अउ कांकेर पुलिस ह जांच के बेरा एक गाड़ी म बड़ मात्रा म नशीला दवई संग तीन झिन आरोपी ल करे हे गिरफ्तार। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। कांग्रेस नेता अउ सांसद राहुल गांधी आज एक दिवसीय दौरा म छत्तीसगढ़ पहुंच के राजीव गांधी भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना अउ राजीव युवा मितान क्लब योजना के शुभारंभ के संग अमर जवान ज्योति के राखिन आधारशिला। परीक्षा पे चर्चा के पांचवा कड़ी म भाग ले बर पंजीकरण कराए के आज हवय आखिरी तारीख अउ प्रदेश म एक दू जगह म हल्का ले मध्यम बरसा होए अउ गरज चमक संग छींटा बौछार के हवय संभावना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।